अच्छा नहीं दिखा था? नहीं दिखा था। मैं तो कैसे दिखा? अरे इसे वो बना ना भाई। अरे घाम में मस्त होत, नहीं चमकत हे। गुत्ती चालू ही वीडियो हा। हाँ। तो हमन अभी चौपाटी आहन, अउ हमन के केक नहीं आए, एकर बर्थडे हे, विश करो एला। हमन के केक नहीं आए अभी, तो हमन खड़े हन एकरा। ये दे, ये सूट ला पहन के आऊँ कि पछतावत हे। अच्छा दिखत ना? तोरा नहीं पूछत हूँ। एकर thank you, thank you चलत अभी। अबे भाई, क्यों हो रही है? आज तोरे से बनाहूँ, तोर बर्थडे ना आज। दिखा, काला देखत हस? तोरे पोस्टर देखत जी। मैं पोस्ट करूँ ना, तेला देखत हे। अभी हमन खड़े हन, एक झन फ्रेंड के वेट करत हन, वो केक पकड़ के ही ना, तब अंदर जाबो। अउ दे सोवत हे। माफ कर दे। आज मस्त दिखत ना, चिक चिक ले। नहीं दिखत हे। दिखत हे। ये देखो रानी सागर, रानी सागर तालाब हरे ना जी। मस्त। मोर आवाज थोड़ा बैठ गई, थोड़ा निकल गई, थोड़ा बैठ गई, ध्यान मत दू। कहाँ जा रही थी? उधर कूदने। जा। चार्जिंग तक खत्म। कूद दे, कूद दे, कूद दे। वन, टू, थ्री, चल कूद। बहुत गंदा है पानी। उधर तो रहना पड़ेगा। हाँ। सुन, सुन, ले नेट दे। मत दे, मत दे। ये हरे चौपाटी, अभी हमन अंदर नहीं जहाँ नहीं गए हैं, अभी जाबो थोड़ा देर में। नहीं चला हाथ नहीं, हाँ। वो का पावर बैंक से कुछ वो मैं तो केबल नहीं ला होता ना, आईफोन बस के केबल नहीं। नहीं हो। मिली जगह मिला। मत बना भाई ते, हाँ। काबर नहीं बनावा भाई हम, हाँ। गड्ढा वड्ढा खोद रहा था मैं भी यहाँ। चलो रखो। ऐसे, ऐसे। तो नहीं बनाई तो रील। तोरी असन? तोरी असन? मोरे असन का? तोरी असन? चलो। दे मुझले देखता क्या? तुझे तो दिखाता हूँ यार। धर जी फोन ला। मैं तो करिया करिया दिख जाऊँ यार। दे यार। चलो यार, केक काटेंगे यार। ओए चल जल्दी, ओए। और खोलो यार। इधर से खोलो, इधर से। इधर से खुली है। यो में बड़े दिखत रही हाँ भाई। जी, यो में बड़े हाँ, दिखत फोटो में बड़े दिखत रही सी। चल, ऐसे भी फेंकाथे हमर मन से। हमन नहीं खा सकन। 250, 300 वाला नहीं से। एक ही तो वाला रे। ओ दिन के अच्छा रहिस भाई, ओकर ले मैं तो ओ दिन के 200 देखे रही हूँ। अर्जुंदा ले अच्छा रहिस, ओ दिन खान ना। हाँ, ओकर साइज बड़े रहिस हे। हाँ। यहाँ टेस्ट अच्छा रहथे, लेकिन ओ दिन के मस्त लगे रहिस हे। चलो। अब पता नहीं आज का होई। रुक जा, फोटो वोटो खिंचाएंगे भैया। Happy birthday to you. टुन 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 टुन। निकलो बन। कुछ नहीं बोलियो भाई तुमन, हाँ। लेता, आओ बोलबो, चल रे। हट। मस्त गाना वाना चलाते हुए यार तुमन, हाँ। बार बार दिन ये चल, काटो। गाए। चल, काट। काटिए। हो गया। तुम जियो हजारों साल। खवा। हाथ में खवा ना, बनाऊ चे। अब अच्छा लगिस? नहीं, सोचना पड़ता है। कति ले काटो यार? ये साइड ले काट यार। पूरा। आज हमन चम्मच नहीं। धर कांदा ला। कैसे कैसे काटे, मोला काटे भी नहीं आए। दिखत ना तो काटे नहीं आए। बोलो, बोलो, काटत भाई हो। हाँ। मारे काटत यार, ये दे। वैसने केक ला काटथे। ले काट। अब खुशी काटे, खुशी करी सियानी। अरे हमारे कैमरा में उसने कहा है ना रे। हो गए भाई, हो गए, चलो। ओ दे, कुछ जगह नहीं काटी से हो गए, कहते देखे। हो जाइए इतना, चलो। चलो। ये भी आ रहे बीच में ही। ओ भाई, कटा। काबर भाई? काकरो नहीं होई। कुत्ती रे, एकदम हरामी, देख, जलत गिरा दी। अब साइड करो ला। आधा टोट। मैं का जानू गिरी थी। ले। वो तो चम्मच में गिरिस ना। खा ना। खा। गरम हो गया। गरम वाला पी तू। गरम तो मोर अंदर नहीं जा। हाँ। जाबो ना सीधा। मोर चोंच पिरा होगे। मैं नहीं आऊँ भाई, मैं नहीं आऊँ। हमन इसने भर कथन, उसने भर ये खाओ के। आई जाबो भौजी हमन जी, कतना बोलन नहीं आन, नहीं आन करके, लेकिन आई जाबो। अभी हमन घर जाबो। अरे मन हा नहीं दिखा सर, नहीं दिखा थी। हाँ जी। मोर स्कार्फ हरे मन मोला नहीं ओढ़ा सचो। हट कुत्ती हट। कैमरा ऑन है। ले, दुल्हन बन गई। ओढ़ ना तो कुत्ती, जगह है रे, आई जगह, हाँ जगह है। खुशी गुस्सा होगी ना, खुशी, खुशी लइका, खुशी लइका। चल यार, अब जल्दी जल्दी घर जाबो। हाँ यार, जल्दी जल्दी घर जाबो यार। तो आज ना हमन ह मोर फ्रेंड के साथ में राजनांदगांव गए रहे, मोर फ्रेंड के बर्थडे रहिस हे चांदनी के, तो अउ हमन अभी घर आ चुके हन। हेलीकॉप्टर आने हुए लइका मन देखत हे, ट्यूशन चलथे ना तो। देखो, लइका मन हेलीकॉप्टर देखे के हाय हाय करके। अउ मोर आदत भी नहीं है ना लॉन्ग वीडियो बनाए के, मैं सब शॉर्ट वीडियो बस बनात हूँ। अउ ब्लॉग के लिए शॉर्ट वीडियो बस बनात हूँ, लॉन्ग वीडियो उतना नहीं बनात हूँ, मोर आदत नहीं है। तो ये वजह से मैं बहुत जगह ना, बहुत जगह ही मैं भूल गई हूँ, पूरा जगह मैं भूल गई हूँ बनाए बर लॉन्ग वीडियो। तो अभी हमन ह नांदगांव से फिर अर्जुंदा आए रहेन मोर फ्रेंड ला बस स्टैंड छोड़े बर। ओकर बाद चाट वगैरह खान, फिर ना मोर फ्रेंड ला लिपस्टिक लेना रहिसे छोटे वाला, ऐसी वाला कलर में। तो हमन फिर से अर्जुंदा गे हन, ओकर बाद फिर से हमन लिपस्टिक वगैरह ले हन, फिर यहाँ आन और मैं घर आ चुके हूँ। मोर दादी आवत हे। तो आज के ब्लॉग में हम यहीं पर समाप्त करत हूँ। और आप मन कमेंट करके बताओ कि आप मन ला ये वाला ब्लॉग में का अच्छा लगिस हे।